नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों, होणी अणहोणी हुवे या नी हुवे। एक राजा और सेठ री बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माते पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। एक पहला री टाइम री कोई पुरानी बात है। उण समय रे में सेठ साहूकार देश विदेश बारे कमावण ने जावता, धंधो करने जावता। बाकी आम आदमी हरेक तो बारे जावता कोनी, कोई किसानी पणे रो काम करता, ज्यों हर गांव रे में मिनख आपो आप रो काम करता, ज्यों भगवान दियो ज्यों। पर सेठ साहूकार हा नी, वे कई है कि बारे विदेशों में कमावण जाता, व्यापार करता, वोरे एड़ो ही बिजनेस होतो। पैदल जावता, साधन तो कई हो कोनी। राजा रे दरबार रे मों सेठ जी बैठता, एन राजा रे खास आदमी हा, दरबारी आदमी हा, बैठकिया आदमी हा। एन एक समय कहूँ राजा ने कह्यो, महाराज, उण सेठ कह्यो, म्हारे जाणो है बारे। एन मैं 12 महीना 2 साल बारे रहूँ, 2 साल हूँ जाणो तो पासो आऊँ रो। एन मारे थोड़ा घर माथे ऊपर आपर राखजो, थोड़ा आता जाता रहजो, ध्यान राखजो। अब सेठ राजा ने भलामण दीनी, आपरे परिवार री, घर री भलामण दे, आपरे उठूं रवाने होण ढूका। राजा कह्यो, सेठ जी, थे परदेस कमावणे वास्ते जाओ तो बस म्हारे वास्ते हंभाळ कहूँ लाओ? सेठ जी कह्यो, राजा, मैं आपरे वास्ते राजा काई लाऊं, बताओ महाराज, एड़ो काई है विदेश में जो आप चाहो ना आपरे मैं लाऊं तो आप खुश हो जाओ, मने आप कह दो। कि नहीं, नहीं, थोरो मन वे थे कहूँ लाओ। कि मारो मन हूँ तो मने तो कई ठा पड़े नहीं, आप कहो जका मैं लेन आऊं। मैं जण देश रे में वटे व्यापार करूँ, उण जगह आप जाणो कपड़े रो काम ज्यादा है, एन उण जगह कपड़ो लत्तो थोड़ो हलो बिके। राजा कहे तो उठे रा रूमाल, के रूमाल तो उठे प्रख्यात है, बहुत ही अच्छो बणावे उठे रूमाल। तो राजा कह्यो, यूं करजो सेठ जी, थे पासा आवता म्हारे वास्ते चार एक रूमाल लेन आजो। के हाँ महाराज, आ बात थे बराबर करी। हमके मैं पासो आऊं नी, याद राख, आपरे वास्ते मैं चार रूमाल लेन जरूर आऊं। राजा आप जाणो रूमाल तो मंगा दिया। सेठ जी उठूं राजा ने प्रणाम कर एन घरे गया। घरे जान आपरे पत्नी ने कह्यो, अब मैं जाऊं धंधे, 2 साल मैं बारे काम कर ने से आऊं। एन हमके तो राजा मने कोई भेंट मंगाई है, राजा रे वास्ते मैं भेंट लेन आऊं। तो राजा रे वास्ते थे कहूँ लाओ? कि राजा रे वास्ते मैं लाऊं रूमाल। अब उण सेठोणी कह्यो, पतिदेव, राजा रे वास्ते थे रूमाल लाओ तो म्हारे वास्ते कहूँ लाओ? कि थोरे वास्ते थे मंगा दो, कहूँ लाणो? तो राजा रे वास्ते रूमाल लाओ तो रूमाल म्हारे हारू ही लाणा। कह्यो, मैं दो रूमाल थोरे ही लाऊं। तो वो थे तर जाओ। अब सेठ जी ने रोटी पानी बणा और सेठोणी दे दिया। सेठ जी आप रोटो रवाने हो गया। अब धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो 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 करतो, पहला री टाइम रे में देश विदेश जावता जरो नाव होता, मोटी मोटी जहाजां होती, जहाजां रे में बैठ देश विदेश कमावण जावता मिनख। अब उण नाव रे में सवार होया, विदेश गया परा सेठ जी आपरे बढ़िया अच्छो धंधो कियो। उठे ओळखाण घणी ही, सेठ जी ने खूब ओळखता, एन व्यापारी हा सेठ जी तो ओळखता क्यों नी। एन उठे रूमालों रो बहुत बड़ो व्यापार, सेठ जी हमके धंधो हुरू कियो रूमालों। रूमालों रो सेठ जी धंधो हुरू कियो, अन करतो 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 12 महीना बीता, 1.5 साल बीता। सेठ जी रे मन रे मों आई, धंधो ही बढ़िया हो हमके, एन हमें अठों आपे हाल जाऊं। अब सेठ जी रवाने होण ढूका न याद आई, ओ राजा अपने कनु रूमाल मंगाया है, राजा रे वास्ते रूमाल लेन जाऊं। राजा हारू बे रूमाल लिया, याद आई अपने पत्नी, घराली स्त्री, उणी तो दो रूमाल मंगाया, अब राजा रे भेंट लेन जावां न पत्नी रे नी लेगा तो ई गिरे हो जाई। यूं करो, दो रुमाल ले लो पत्नी रे, चार रुमाल ले लो राजा रे, एक रुमाल ले लो अपने आप रे। हात रुमाल आप खरीद लो। सेठ जी आपरे धंधो करता याद जिण व्यापारी ने माल दियो, उण व्यापारी ने कह्यो, भाई हात रुमाल थू मने दे रा। अब आपरे पत्नी रे वास्ते जको रुमाल हो नी, उण रुमाल रे दोळी दोळी आप जणो मोती जड़ा दिया। आप जणो हणगारियो उणने। एन चार राजा रे, एक आपरे, पांच रुमाल है जका है ज्यों रा ज्यों बे ले लिया। अब सेठ जी उठूं रवाना होया, बेवतो, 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 बेवतो। कने धन संपत्ति कई ही। आपरी कमाई लेन रवाना होया, जहाज रे में बैठा, उतरिया आपणे नगर हमें। एन पैदल पैदल नगर हमें आव्या, बीच में कोई लुटेरा मिलिया। चोर आडा फरिया। चोर आडा फर सेठ जी ने चार पांच जणा चोर, दो जणो हाथ पकड़िया, एक जणे मुंडो पकड़ियो, दो जणो पग पकड़िया, पग पर पकड़ एक जणे जको जेबर में हाथ घालना शुरू किया। बे रुमाल घालोड़ा जको रुमाल झड़कावे के ओवे तो रुमाल है, ए रुमाल है, ए रुमाल है। बांने रुमाल री कई जरूरत ही कोनी, बांरे तो लेणो धन। एन बे रुमाल हैंग जोन रिया, के सेठ जी कने धन तो है। हावळ, हावळ जांच करो। जेड़े सेठ जी रे कड़ियों रे मो एक नाली बंधियोड़ी। बा नाली खोल लीनी, आप जण नाली रे मो देखे तो 400 रुपया रोकड़ा। 400 रुपया रोकड़ा देख बे सोर मन में राजी हुआ, खुश हुआ। ओ हो हो हो, 400 रुपया आपणे मिलिया, भळे आपणे कां सहीजे। आज तो पसे आपे न्याल ज वे गया, 400 रुपया मिलिया है। एन आज आपणे दलसा पड़िया। अब अठूं लेन बे सोरटा तो आपरे धन लेन गया परा, रुमाल बे हाथ ही हाथ उठे राख दिया। रुमाल एक ही लेगा, पर वे रुपया 400 आज का सोरटा लेन गया परा। सोरटा रुपया लेन गया परा, जिण मार्ग सेठ जी जावता, उणी मार्ग सोरटा आगे आगे बेवे। आप जाणो दिन री बदाणी टेम हो। सेठ जी देखियो, हमें आपणे कने धन कई है कोनी, पहला तो आपणे कने हो धन, जणो आपणे डर आवे। डर किने? डर मिनख ने नी है, डर माया ने है। रुपया 5 लाख जेब में वे तो काळजो धड़क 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 धूजण ढूक जावे, नींद को आवे रात री। अब सेठ जी कने बे हात ही रुमाल लियोड़ा, सेठ जी आपरे बुआ जावे, मन में विचार करे, होणी जकी होई। आपणे रोकणा तो बे रुके कोनी, बे जणा घणा, आप चार-पांच जणा, आप ही तो एकला कम कर सको। घणी आनाकानी करी हो तो बे तो बांध नोक दे। होणी जकी होई। अब होणी माथे सेठ जी ढाळ दी, सेठ जी बुआ जावे, बेवतो, बेवतो, बेवतो। अड़ने आधी रात रो समय होयो। सेठ जी जंगल रे मों एकला ही जावे, हमें डर कई हो कोनी। आगे झबको पड़्यो, धोळो धोळो कई दिखे हो। सेठ जी देखियो, भाई, अठे कई है। होळे गियो, दबे पांव कने गया के बे पांच सोरटा होता। सेठ जी मन में विचार देख रियो, ओ, अरा भला वे। ए सोर तो अठे हुता, आपणी सोरी करना अठे हुता है। अब सेठ जी थोड़ी जी उबा रिया, जड़े हरोंती कोई पोटकी पड़ी। हरोंती पोटकी पड़ी, बा पोटकी सेठ जी ले परा रवाने हो गया। सेठ जी रुपया तो बां ले लिया और सोरटों री पोटकी लेन सेठ जी रवाना हो गया। उण पोटकी रे मों आप जाणो 400 रुपया ही था, वत्तो 1 रुपयो ही नी हो। बे सेठों कनूं जका चोरी करी, बे 400 और 400 रुपया। वे 400 रुपया लेन सेठ जी आपरे उठूं रवाना हो गया, बेवतो, बेवतो, बेवतो। आपरे गांव रे मों बड़ ढूका न बे सोरटा लारूं दौड़ता आवे। सोरटा लारूं दौड़ता आवे, सेठ जी देखियो, हमें तो आपणे गांव में आवड़ा, हमें थोड़ी धारो आपे, हमें आने धारो कोनी भले आवतो। बे उठे नेड़ा आया, सेठ जी कह रे, कुण हो रे भाई थे? हैं? थे कुण हो? के सेठ जी ने बां ओळख लिया, अरे वे तो सेठ तो हागी है। सोर कने आन आगा पासा, आगा पासा हळे। सेठ जी कह्यो, भाई हमें थोरे काऊं लेणो? रुपया तो थे मारा ले लिया, मने मारणो वे तो मार दो आवरा। सोरटों देखियो रे, रुपया इणा आपे ले लिया, इणा तो कर्जदार आपे बण गया। अब रुपयो आपो कने एक ही है नी, हमें आपे इणने मार तो काऊं करो, आपे इणी सोरी कर ली, हमें काऊं वे। अब वे सोर आन कह्यो, सेठ जी, मैं आपरे कनूं सोरी तो करी, पण वे रुपया मोरे कने है कोनी, मैं गलती करी है थोरी सोरी करन, पण रुपया मोरे तो आए भाव गया परा। थोरे कने लूट मारो कर लिया, रुपया मोरे गम गया। सेठ जी कह्यो, भाई, म्हारे हूँ गमाया अन थोरे हूँ सूखा, जणो बे रुपया कौड़ा कुण न्याल होई न किणने ही मेली। पण खैर, भगवान है, होणी नी टळे, होणी होई जकी तो हो नी रही। सोरटों ने मन में लागी, वाकई में बात तो सही है, होणी होई जकी होई, पण आपणे में सेठ जी रो घणो हाथ नी करणो, कोनी गांव रे में गया तो आपणे पकड़ा दिए। सोरटा तो आपरो उठूं पासा गया, पर सेठ जी ने पक्को विश्वास वे गयो कि बीच में अगर सोरटों आपणो धन नी लियो वेतो तो रात भर आपे बेता कोनी। उण धन रे चक्कर रे में आपे कठी पड़िया रहत, अन रात रा अंधारी रात में कोई हाप अन गोईड़ा विसू ठोकत। धन ले गया सोरटा, आपणे गांव रे नेड़ो लान मेल दियो। अबे रात हैंग बुआ जो गांव रे नेड़ा आया रा, धन ही आपणे प्राप्त हो गयो। वाकई में होणी जकी तो होणे री है बात तो, होणी अणहोणी नी वे। धन गमणो हो तो गमत को आपणे क्यों मिलतो, लेकिन आपणो लेख लिखियोड़ो उणे मो वे धन आपणे पासो मिल गयो। सेठ जी गांव रे मो आया, सीधा घरे आन हैंगों पहला आपरो सामान पुळियो जो घरे मेल्यो, धन संपत्ति जकी घरे मेली। अन घराली स्त्री कह्यो, पतिदेव, आया तो रा थे, म्हारे मैं चीज मंगाई लाई? कह्यो, बिल्कुल लायो, क्यों कोनी? दो रुमाल मंगाया, ए दो रुमाल थोरे वास्ते मैं ले लायो। दो रुमाल आपरे पत्नी ने दे दिया, एक रुमाल आपरो जको आपरे खां माथे नोख दियो। चार रुमाल है राजा रा, मैं राजा ने देन आऊं। अब पत्नी राजी होगी, आपरी रुमाल पासो आयो रो। अड़ने सेठ जी कहूं सीधा राजा रे दरबार में गया, कह्यो, महाराज, मैं आयो रो पासो। के सेठ जी, थे तो 2 साल पूरा होते आया, के आऊं क्यों कोनी? राजन, कोम बढ़िया हाल्यो, अर मैं थोरे वास्ते भेंट लेन आयो। कहूं लाया? आप म्हारे कन रुमाल मंगाया, बे रुमाल मैं लेन आयो। अब राजा बहुत बड़ा राजी हुआ, बे रुमाल देख्या अन राजा जको होबा करता क्यों सूके, वाह रे सेठ वाह, वाह रे सेठ वाह। खजानजी ने कह्यो, सेठ जी ने थोड़ो इनाम दे दो। ना, इनाम री म्हारे कीं जरूरत कोनी, आ तो म्हारी हंभाळ है, इणे बदले मैं कीं नी लूं। राजा कह्यो, मैं दूं थे लो कोनी? कह्यो, थे मने दो न मैं लूं तो घणो ही, पण मने ठा है, म्हारे कने जो आणो होयो तो वो तो पसे ही आ जाई, नी आणो होयो तो म्हारे लियोड़ो ही गम जाई। कह्यो, आ कीकर वे सके? कीकर कहूं, होणी अणहोणी नी वे राजन। अब सेठ जी ने पक्को ठा हो, होणी तो अणहोणी वे ही नी। और राजा कह्यो, मैं इनाम देऊं तो 2 रुपया वत्ता देऊं, थोरे घरे काम आई, नी देऊं थोरे कहूं काम आई, होणी अणहोणी कहूं वे। मैं रुपया देऊं तो होणी हो जाई, रुपया वे पासा खोसूं तो अणहोणी होई, मैं खोसूं कोनी। के थे नी खोसो तो भले कोई चोर लुटेरा ले जाई, पण होणी तो अणहोणी नी वे, होणी वे जकी तो होन रही। अब राजा कह्यो, होणी अणहोणी करन बताओ। सेठ जी कहे, होणी अणहोणी वे नी। सेठ जी आपरी पूरी बात बताई। कह्यो, मैं मार्ग में यूं आवतो, म्हारे कने 4 रुपया, पांच चोर आया, जको म्हारा दो जणो हाथ पकड़िया, दो जणो पग पकड़िया, पसे म्हारा रुपया हैंग ले लिया। मैं विचार करतो अई आयो कि भाई, ए रुमाल है जका तो कम कम म्हारे कने है, ए रुमाल तो म्हारा नी गम्या। मैं रुमाल लेन ज्यूं आवतो नगर रे में प्रवेश होण आलो, उण पहला बे पांच ही सोरटों ने मैं हूता देख्या। अब धन म्हारे कने होतो तो मैं रात रा बेवतो कोनी, धन म्हारे कने हो कोनी, मैं हैंग रात बुओ। सोरटा कठे हूता झाड़ी रे मोंय, मैं पोटकी बा पड़ी देखी जकी लेन आयो रो। आमणे गांव में आयो अन सोर लारे आया। अन सोर आड़े पाड़े फिरे। मैं पूछ्यो, भाई, मने मारो कांई करो? सोरों के मारों कोनी, थोरे कने धन लियो जको धन मोरे गम गयो। हाँ, मैं सोरटों ने दो बात हुणाई। अन धन म्हारो बोए हम भी धन मैं घरे लेन आयो। तो राजन, होणी कदी अणहोणी नी वे, अन होणी वे जकी तो आप जण टळे कोनी, भले हजार हुनर कर देवो तो होणी तो होन रही। राजा कह्यो, मैं अणहोणी कर दूं तो करन दिखा दो। अठीने सेठ जी कह्यो, मैं महीने भर हूं पासो काम माथे जाऊं। तो सेठ जी, महीने भर हूं थे भले ही काम माथे जाओ, मैं आपने दूं ए चार हीरा। ए चार हीरा मैं आपने दूं, ए हीरा ले परा थोरे घर राख दीजो। हीरा थे घरे राख दीजो, जिण दिन मैं थोरे कने हीरा पासा मांगूं नी, थे काम माथे जान आओ रा, काम माथे जान पासा आओ जणो मैं थोरे कने हीरा मांगूं, हीरा मांगूं जणो थे मने हीरा पासा दे दीजो। अन जद तक हीरा थोरे कने राख। ठीक है, भले दो रा। पण देखो सेठ जी, याद रखजो, होणी अणहोणी नी होणी चाहिए। अन मैं अणहोणी करन बताऊं तो अणहोणी थे करन बता दीजो। मैं कहूं होणी हुई जकी तो होन रही। सेठ जी बे चार हीरा लेन आपरे घरे गया, अन आपरी पत्नी ने दिया। पत्नी देन कह्यो, मो है जको पेटी रे में ऊंडा मेल दे। मैं काम माथूं पासो आऊं जड़े हीरों ने थू फोरजे मती। कह्यो, नी फोरूं। ए हीरा हागे जगह ही सोपड़िया, थने फोरणा ही नी है, थने जोणा ही नी है, मैं पासो आऊं जणो हीरा जिन्ना है उन्ने मैं पासा दे दूं। वा ठीक है पतिदेव, मैं आप ना दो तो मैं हीरा क्या वास्ते फोरूं? ए थोरे हीरा हागी जगह ही पड़िया रही। उवा भाई वणो हाँ दे दियो ने यो कर सेठ जी तो आपरे धंधे वास्ते रवाना हो गया। अब राजा वे स्यार हीरा दिया नी। राजा कऊं कीनो, उण स्यार हीरो रे माथे आप जणो राजा निशान कर लिया। हेलोण किया के ए हीरा ओपणा है। सेठ रो घर हो आप जणो नदी रे किनारे। सेठ रो घर नदी रे किनारे हो। अब अठने सेठ जी तो आपरे पहला धंधो करने गया, उण जगह धंधो करने गया आपरा। राजा कऊं आपरे दूतियों ने बुलाई, राजा रे दूतियों होती। एन उण दूतियों ने कहे, दूतियों मारो एक काम करणो, बोलो कर देवो। कह्यो आकाश रा तारा तोड़ ले। 100 दूतियों ने बुलाई, 100 में 50 ने सिलेक्ट करी। 50 में परीक्षा करन 25 ने नी, 25 में पांचों ने करी, पांचों में एक दूती ने आप जणो सिलेक्ट करी, थने वो काम करणो है। ठीक है महाराज, मैं जको काम कर देऊं, थे होच मत करो, अच्छी तरह कर लेऊं। तो सेठ जी रे घरे मारा स्यार हीरा दियोड़ा है और वे स्यार हीरा लेन आवणो है, मैं थने दूं स्यार हीरा, ए हीरा उण जगह मेल न आवणो। ओ काम कर लेवो, दूती ने कह्यो। दूती कह्यो, मैं तो आकाश रा तारा तोड़ दूं, ओ तो काम हाव होरो ही है, पण कम कम 7 दिन मने टाइम लागी, ए हीरा चेंज कर दो। 7 दिन टाइम लागी तो 7 दिन मने मंजूर है। वा भाई आ दूती आपरे बे स्यार हीरा लिया रा। हीरा स्यार ही परा लेन उण सेठ जी रे घर रे इर्द गिर्द वा घूमे। अब अठने घूमतो घूमतो कदी तो सेठोणी बारे आवे, एन सेठोणी ने बा देखे करे हूने घर में जावे तो मौको मिले नी। एक दिन उण हमासार पूछ्या कि भाई सेठ रे बहनों कटे परणावड़ी है, बुआओं कटे परणावड़ी है, इयो हैंग हमासार पूछ, एक दिन दन री वदोण नो टाइम हो। सेठ जी रे घर आगे जा सेठोणी ने हेलो कियो, ए बाई, कई करे तू? बा सेठोणी बारे आई, कुण? के मैं तो थारे भुआ हूँ, थारे पति री भुआ हूँ। एन बड़ी दूर हूँ आई हूँ, घणा दिन हूँ आई हूँ, थे तो कदेई मने तो याद ही करो कोनी। वा कह रे, मैं तो मारे पति री भुआ ने कदी देखी नी, कि मैं कदी आई नी, मने लेवण ने तो कोई आयो ही नी। थारे हाऊ होरो बैठा होता, मारे भाई बैठा होता तो मने लेवण ने आवता। एन भतीजो रे भुआ रो कहूँ तन है, बोरे कहूँ पीड़ है जको लेवण ने आवे, बे तो आपरे बहनों री करे, मने कुण याद करे? एन उण सेठोणी रो अंतो पिघलियो, कह्यो, भाई साहब, थे ही मोरे कम कम भुआ हाऊ हो तो मैं, हो तो मारे पति देव रे भुआ, एन मारे तो एड़ो एड़ो तन है, एन थे आओ ने हेठा बो, पाणी पियो ने जीमो ने। अब भुआ जी ने हेठा बैठाया, पाणी बीजो पायो, भुआ जी ने रोटी बीजी जिमाई। एने भुआ जी मन रे मो कह दियो नी, बहुत बड़ा राजी, बहुत ही खूब राजी। एन भुआ अठे बैठा, भुआ हमासर पूछे, एन कह्यो, हमें मैं तो कई दिन अठे रहूं। भुआ कह्यो, मैं तो इण कमरे में हूँ, हमें उण कमरे में हीरा राखोड़ा। कह्यो, हाँ, भले ही थोरो आपरो घर है, ढूके जठी हुओ कोनी। अब यूं छाती रे माथे हाथ रो राखोड़ा भुआ बैठा जणो पूछ लियो सेठोणी, थे छाती रे माथो हाथ ही आगो कोलो एड़ो कहूँ है कि भाई, मैं हासी बात कह दूँ थने, तू तो मारे कोई छेटी है नहीं, मारे भतीजे री बहू है, अने मैं थने कह दूँ, मारे कने स्यार हीरा है। ए स्यार हीरा है जो कारण हीरो रे कारणे मने नींद ही नी आवे। ए सेठोणी कह्यो, सेठोणी रे हीरा तो देखोड़ा हा, के हीरा स्यार है, थने नींद को आवे ने मने तो घणी आवे। स्यार हीरा तो मारे ही घरे पड़िया, मने नींद कीकर आवे? एन उण दूती देख्यो, अपणो तो कोम हमें जमन ढूको। के थोने तो आवे री, पण मने नींद नी आवे, मारे कने बारे पड़िया है। तो थारे कने हीरा है तो हुआ, मारे कहूँ मारे हीरा ले, थारे हीरो भेळा हावळ मेल दे। हीरा तू थारे हावळ मेल दे, पछे मैं मारे आराम हो जाऊँ। अण सेठोणी बे भुआ हाऊ रा हीरा परा लेन आपरे स्यार हीरा मेल ने भेळा मेल दिया। कोई निशान ध्यान राख्यो नी, कोई हेलोण ध्यान राख्यो नी, उण भेळा मेल दिया। अड़ने भुआ हाऊ जी ने कह्यो, थे कह्या ने हूँ कमरे में हूँ। के ना, ना, मैं कहीं कोनी, मैं तो मारे थोरे कने हूँ, बातों करो पे दोनों हाऊ भुआ अठे हूती रहो। उआ भाई एक रात उठे दूती री, दो रात री, पछे दूती मन में देख्यो रे, अपणी पोल नी उघड़ जावे। को नी अड़ोस पड़ोस री कोई बुढ़कियों लुगायों आई कही, मैं तो कदी है जको देखी कोनी ना आई कटूं भाई। अण कह्यो, हमें भाई, मैं तो जाऊं मारे पासी हारे। एन थू है जो बे विने स्यार हीरा दे रा। आ मो जान गी स्यार हीरा गणन लेन आई। स्यार हीरा लेन आई, उणमें एक तो वो निशान आलो अन तीन हीरा हादा। कह्यो भाई, इणे मो हीरा मारा हागे है कोनी। तो एक तो हागे है, तीन हीरा बीजा है। तो थोरे हीरो रे हेलोण कहूँ है, मारे हीरो रे निशान केवड़ा भाया, केड़ा? ए देख, देखो नी, ए माथे घींघट मारे हीरो केवड़ा है। ओहो, तो थोरे हीरा हमार जोन लेना हूँ, आ मो गी जको आपरे हाथ हूँ बे तीन हीरा मों मेल दिया, निशान आळा तीन हीरा बारे ला उण दूती ने दे दिया। अब दूती बे हीरा ले परान आपरे टुकिये रे मों घाल दिया, ए टुकिये में घाल बा तो उठूं रवाने होगी। रवाने हुई, दूती रो काम वेग्यो, हाथे हाथे राजा रो काम वेग्यो। पण सेठोणी रे तो उण बात रो पतो रियो कोनी, हीरा चेंज कर दिया। सेठोणी तो आपरे मन रे मों नशो कीड़ो, अपणे हीरा पड़िया है, अपणे हीरा कठे जावे। यूं कर सेठोणी आपरे नशो कर लियो। आज जान दूती राजा ने दिया हीरा, कह्यो, महाराज, ए लो ए हीरा, मैं चेंज कर लाई। अब दूती ने इण बात रो खूब इनाम दियो। दूती आपरे इनाम ले नशे आपरे हेठी बैठ गई। अब राजा कई एक आपरे सेवक ने कह्यो, थू यूं कर, ए हीरा स्यार ही एक सींतरी में बांध दे, बांध परा नदी में फेंक ना जा। अपणे हीरा जाई तो जाई, पण होणी री अणहोणी करणी वे जणो भले मूस रो सवाल है। घर जातो करणो, पण हर जाती नी करणी। राजा रे तो आपरी कड़ी हासी करणी, सेठ ने झूठो करणो। कह्यो, ए हीरा ले जान तू नदी रे में फेंक दे। उण हीरा ले परा नदी रे में फेंक ने आयो। अब वो राजा रो आदमी हीरा फेंकन वो तो आपरे पासो आयो रो ड्यूटी माथे। अड़ने सेठ जी 12 महीनों उठूं पासा धंधे हूं घर हमें रवाना होया। सेठ जी आपरे जितो धन कमायो जको धन बीजो लेन उठूं रवाना होया, बेवतो, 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 बेवतो। सेठ जी कहूं विदेश में रहता न बेतो बेतो सेठ जी रे मन री मों मनसा फुरी। मनसा एड़ी फुरी, सेठ जी देखियो, ओपे बारे रहता, उठे तो हैंग मांस अन मछलियां एड़ा खाए। ओपे माजन रो जमारो, ओपे तो कदी खादो नी। आज अपनो मन करे, ओपे मछली खावो। बे मछलियों खावे, अपनो ही मन करे, एक मछली ओपे ही खावा, देखो नी केड़ी वे। यो तुमार तो देखो। यो सेठ जी रे मन रे में होळे होळे गंदा गंदा विचार आवण ढूका। अब सेठ जी बेवतो, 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 आप जणो महीने भर हूं आपरे गांव ठेठ पूग गया। अब सुबह रो टाइम हो, सेठ जी गांव रे में प्रवेश हुआ। एन नदी रे किनारे किनारे आवता ने एक लाल कलर री मछली, वा कई है कि उण कांटे माथे बैठी बैठी यो बाको फाड़ड़ो, उण कहूं बे हीरा फेंक्या नी राजा रे आदमी उण नदी रे में, तो उण मछली बे हीरा खा गई। उण मछली ने आप जो दम घुटी जे हा नी आवे, तो शरीर आधो पाणी में राखे, आधो शरीर मुंडो बारे राखन बा यूं माडी माडी हाले। अन अड़ने सेठ जी री नीत बदली के अपणी एक दिन मछली खाणी, मछली कितनी बढ़िया वे। सेठ जी उण मछली ने परी पकड़, आप जण लेन घरों में आवण ढूका। अब आ मछली तड़पे ही, तड़पती मछली लेन आवण ढूका न बेवतो, बेवतो यो मन रे में विचार आयो। आपे घरे जाओ, अपणी तो कमटा मनकों ने खावते देख नीत बदली है, पण घराली स्त्री री कोई नीत थोड़ी बदली। आपे माजन हों, आपे तो ब्राह्मण जैड़ा हो। आपे जाने मछलियों खाओ जणो आपो जैड़ो घटियो कोई मिनख नी है। अपणे आ मछली नी खाणी। अन मछली ने फेंक दो, ना ना फेंकी तो आपे पाप रा भागी हो जाओ। इयां करो, आपे पासी ने पाणी रे मों छोड़ दो। बा मछली ने ऊंधी पकड़नी हो, हलावता हलावता जावता, जेड़े मछली यूं हलावते हलावते आगे हुई, मछली रे मुंडे रे मों एक पोटकी पड़ी, मैणी रे मों बांधोड़ी। सेठ जी बा पोटकी उठाई, आ मछली रे मुंडे मों कठूं आई। अन मछली ने तो पाणी में छोड़ दी, बा पोटकी देखी, न स्यार हीरा बे राजा आला। राजा आला स्यार ही हीरा। एन उण पोटकी रे मों मन में विचार देख्यो रे, हीरा तो है हागे, मैं निसोण देखन गयो। पण हीरा है मछली रे पेट में नदी में कण फेंक दिया। अठे आया कठूं? पण खैर राजा रे खजाने में तो हीरा एड़ा भले घणा ही है, राजा रे निसोण कियोड़ा। अपणे कहूं है, राजा रा स्यार घरे मेलोड़ा बे दे दे, पासा है, अपणे काम आई। अब सेठ जी आपरे जेब रे मों हीरा घाल दिया, घरे गया, घरे जान थोड़ी देर बैठा, रोटी बीजी जीमी, जीम रिया, आपरी पत्नी ने कह्यो, कीकर बे राजा दिया जका हीरा सुरक्षित पड़्या है? हाँ, हीरा सुरक्षित पड़्या है। ठीक है, मैं जाऊं राजा ने मिलने वास्ते, अगर राजा मांग लिया तो पछे बे हीरा देणा पड़ी। हुआ तो ठीक है, सुरक्षित पड़्या है, राजा मांग ले थे तो दे दीजो। सेठ जी यूं राजा रे दरबार में गया, रोमा सोमा कीना ने हेठा बैठा। राजा होळे कह्यो, सेठ जी बे हीरा थाने दिया जका हमें दोबारा पासा मारा हागी। ठीक है, मैं आपरा हीरा दे दूं, जाऊं लेन आऊं। अब अड़ने सेठ रवाना होया, सीधा घरे गया। घरे जा आपरी पत्नी ने कह्यो, लो, 12 महीना पहला मैं आपने हीरा दिया, वे हीरा दे दो, मैं राजा ने दे दूं। ए हीरा लेन सीधो राजा रे दरबार में गयो। राजा बे हीरा लेन कह्यो, सेठ जी, हीरा है हागे है, हैं? हीरा है हागे कोनी, हीरा बीजा है। हीरा बीजा है? हीरा तो थे दिया जका ई तो है। के हीरा है नी, हीरा बीजा है। अब सेठ जी, थाने समय दूं मैं 7 दिन। 7 दिन रे मों थे मोरा हीरा पासा लान नी दिया, तो थाने आप जाणो कान झाल एन उठक बैठक काढ़नी पड़ी, गलती स्वीकार करनी पड़ी, वाकई में होणी अणहोणी हो सके। अने सेठ जी ने बहम पड़्यो। राजा काम तो कर दियो, पण घरे जाऊं ठा पड़े। आपरे घरे जान पत्नी ने पूछ्यो, रे हीरा तो है सेंज की करे, राजा रे तो हीरा है कोनी, हीरा तो हागी। के हाँ, हाँ। अब उणने पत्नी ने हैंग ठा हो के बा भुआ जी आया तो भुआ जी तो आपरा हीरा ओळखन लेगा है, कोई बीजा थोड़ी लेगा कोई। के हीरा तो हागे। के अरे मने घर री बात तो हासी बता दे कि हीरा हागे है, बीजा है। थे किणने हीरा बताया तो नी? किणने ही नी बताया। अके भले दिन मैं हीरा री आ पेटी खोली नो कोनी कने होई नी। तो थे किणने बारे ले जान बताया, कने नी हो तो? के बारे ले जान को बताया। तो हीरा कठे जावे? हावळ याद कर, याद कर। एक थोरे भुआ जी आया। मारे भुआ जी? के हाँ, थोरे भुआ जी। मारे तो बाप रे बहन ही कोनी, भुआ आई कठूं? के थोरे भुआ जी आया न मने के भुआ हूँ ने 2-3 रात रिया। बोरे कने चार हीरा जको आपणे हीरा रे भेळा मेल्या, बने को नींद आवे कोई नी। आपणे हीरा भेळा मेल्या, रवाना होया जणो मैं चार हीरा ले जान दिया, उण कह्यो भाई एक हीरो मारो है, तीन बीजा है। पछे मैं उन्हें तीन हेलाण वाला दे दिया। एन सेठों ने ठा पड़्यो, एन थे तो खाडो खोद दियो। हीरा जका नी देणा, अपणा हीरा जका थे दे दिया न बा। किणी भुआ, किणी लेण, किणी देण, अपणे तो कोई, मारे तो पिताजी री कोई बहन ही नी है, कुटुंब रे में कोई बाई कोई नी। एन बा भुआ बण आई कुण, कठूं आई? इण बात रो तो भाई मने ठा है कोनी, बा हीरा तो लेन गी। सेठ जी ने ठा पड़्यो, एलो, हीरा तो बा लेन गी, हीरा ए है, हीरा आप वाला ही फेंक दिया, एन मारे अठे बीजा हीरा देन गी है। ए काम राजा रे हो सके, राजा रा नी वे तो बीजा तो वे के ना। ओ सब मने हार मनावणे रो काम हो। मैं राजा ने कह्यो, होणी होन रही, राजा के होणी अणहोणी हो सके। अब राजा मारे कनूं बे हागी हीरा मांगे, मैं लान कठूं दूं? कह्यो, इण बात रो तो मने ठा है कोनी। ठीक है, ए हीरा अपणा मों मेल दे। बे चार हीरा तो आपरे मों मेल दिया। राजा रे दरबार में जान बे मच्छी रे पेट में जका चार हीरा लादा। कह्यो, राजा लो सा, ए आपरा हीरा। राजा ने हीरा दिया, राजा हीरा देख कह्यो, सेठ जी, हीरा तो हागी है। तो राजा कह दो, होणी तो होन रही। राजा कहे, यूं तो कहूं कोनी, पण मने पहला बात बता के हीरा थने मिलिया कीकर? के वो बात बता दे, पहला कह दो होणी होन रही नी, पहला बात बता के हीरा थने कठे मिलिया? के हीरा मैं जो काम तो घरे आवतो, मारो मन बदलियो कि मैं आज मछली खाऊं। बारे मिनख हैंग उठे मछलियों खावे ने मारो ही मन होयो। एक मछली लाल कलर री मुंडो बारे काढोड़ो बैठी, मैं उण मछली ने पकड़ लेन आयो, मार्ग में मारो मन गिलो नी कंटुको। मैं सेठ महाजन री जात, एन मैं जान मछलियों खाऊं जणो मोड़ो लागी, मैं घर में मछलियों कीकर लेन जाऊं? एड़ा मारे विचारे में मछली ने पाछे छोड़ने जावे हो, अने आगी पाछी हाथ में लाई मुंडे में एक प्लास्टिक री कोथली पड़ी। मछली ने पानी में छोड़ दी, उण कोथली में जोई मों चार हीरा। पण मने ठा कोनी कि चार हीरा किणा है। मैं घरे गयो, घरों चार हीरा लेने आपने दिया ना, आप को वे हीरा है कोनी। पर मारे तो कईं कोनी, मारे तो हीरा आठ होया, चार ए थोरा, चार बे भले मिलिया परा। ए आपरा है जको आपरा, थे थोरे जमे कर दो। राजा उठ परांत बैठा होया, सेठ जी, बात मान ली। वाकई में होणी नी टले, होण जोग टले कोनी। एन आपरी बात मानी, ए चार हीरा मैं आज थोरा, मारा नी। वाकई में इण बात रो इनाम है। मैं विचार कियो, मैं इनाम देवणे री कोशिश करी थी, इनाम लियो कोनी, जद मैं ही थोरे बात माथे वाद में पड़ गयो। पण ए इनाम हमें थे ले लो, मैं राजी खुशी दूं, अब थे ले लो। सेठ जी ने राजा बे चार हीरा इनाम में दिया, एन राजा स्वीकार करी, वाकई में होवण जोग कदेई टले नी। यानी होणी है नी, बा तो होन रही, जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई, कोटि जतन करते फिरो अणहोणी नहीं होय। दोस्तों, उम्मीद करूं आपने बात कहानी अच्छी लागी वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी हो तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला फिर कोई एड़ी नई बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।